प्रजासत्ताक दिसा निमतान गोयभर देशभक्ती जागोवपाची कार्यावळी जाल्यो। पळयात उत्तर गोंयचे कांय उर्बेभरीत खीण। राष्ट्रध्वज को सलामी देगा। सलामी शस्त्र। कोणी कितले प्रयत्न केले, कोणी आमच्या देशाचे विरुद्ध कितें केले तर आमी परवा करना। आनी आमची जेन्ना आमी सगळे घट आसात, आमचे देश घट आसा, आमचे देशाचे प्रायम मिनिस्टर राष्ट्रपती सगळे आमचे जे आसा आमचे आनी हे समर्थ आसा कसले हेका तोंड दिवपाक। पण आमी आयज सायन्स एंड टेक्नॉलॉजी हे सुद्दां आयज फुडें गेले। सलमान गट राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा। राष्ट्रीय सल्यूट। सलामी शस्त्र। Goa is facing a biggest challenge of educated unemployed youth. खूपशे फावटी कितें आसता अनएज्युकेटेड आसता म्हणून एम्प्लॉयमेंट ना। गोव्यान एज्युकेशन फॅसिलिटी बरी आसा, सरकार प्रयत्न करीत आसा। ही बिल्डिंगेची वास्तू पयली जाल्यार खूप चेंजीस जाय आनी जॉब एनवायरमेंट जेन्ना बरो जाता तेन्ना एखादी आउटपूट फ्रॉम द पीपल हू आर वर्किंग इन द डिपार्टमेंट्स तांच्या कडल्यानूय बरो जाता। We all are gathered here to celebrate the 75th Republic Day of our nation. भारत माता की जय। भारतीय इतिहासात या दिवसाला विशेष स्थान आहे। 26 जानेवारी हा राष्ट्रीय सण असल्याने आपण मोठ्या उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो। हम सब भारतीय हैं, कश्मीर की धरती रानी है, सरताज हिमालय है, सदियों से हमने इसको अपने खून से पाला है। राष्ट्रीय सल्यूट। सलामी शस्त्र। कॉन्स्टिट्यूशनाप्रमाणे आमचे संस्कार, आमच्या नागरिकांचे संस्कार, जनतेचे संस्कार आणि म्हणूनच संस्कार आणि घटना हे दोन्ही आम्ही ठरवलं की बऱ्यापैकी जसे वापरत येयले आहा तशेंच गेले जाल्यार देश खरोखरच आमचो सुपर पॉवर आणि बलवंत देश
संबंध जगार जातलो ऑलरेडी आहा तरी पूण बऱ्यांचे बरो दीस जातलो. गोवा 365 खातीर गोंयभरच्यान आमच्या खबराकार.